त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के काजल मंडावी हो। आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत है। त संगवारी हो, आशा करत हूँ आप मन भी स्वस्थ हो, मस्त हो। त संगवारी हो, महू स्वस्थ हूँ, तो आप मन देख सकत हव। तो जो संगवारी हो, जो मोर चैनल में नवा हो, वो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, पुराना हो मन ह मोर चैनल ला लाइक कर दो, कमेंट कर दो, और अपन अपन संगवारी मन ला, एक दू झन मन ला, अब ओखर व्हाट्सएप में सेंड कर दो संगवारी हो, ठीक है। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला मैं अब शुरुआत करता हूँ। तो आप मन ला बताता हूँ आज मैं कहाँ जाता हूँ। तो संगवारी हो, आज मैं हर जात हूँ हमर गांव के बाजार। तो आज हमर गांव में बाजार होथे आज के दिन, तो सोमवार के दिन हमर गांव में बाजार होथे संगवारी हो। तो वहाँ मैं ह जाहूँ अभी और बहुत सारा सब्जी वब्जी और पूरा शॉपिंग करके आहूँ। तो चलो आप मन ह वीडियो में बने रहो संगवारी हो, ठीक है। मैं अभी मार्केट जाहूँ, ओखर बाद से आप मन ला मिलता हूँ, ठीक है। एक नंबर है, मटर छाट पीट के लाया हूँ, पूरा खराब पत्ती वत्ती पूरा फ्रेश। कतका आधा किलो? 20 रुपया। का का सब्जी खरीदे हो? हमन ह भट्टा, मूली, कांदा भाजी। हाँ, ते मोटू का सब्जी खरीदे हस? मैं भी सेम, टमाटर। अउ ए ले चल। महू ल दे 10 के, महू ल दे 10 के। दादा, नहीं बने वाले दे मोला। नहीं है, वो छोटे बड़े मत जाओ। का है महंगा, 30 रुपए किलो बेचो दीदी। वो सफेद वाले दे। ना, आधा किलो। एक ठो पत्ता छील दे, नया हो जाए। मोला सफेद वाले देबे, सफेद असन ला। अबे का है, एक ठो पत्ता छील दो, सफेद हो जाए। ऊपर के पत्ता खराब है थोड़ा। ये ले, सफेद हो गया। ये धर ले, 10-10 मिनट में 20 रुपये नग बेचत हूँ। ये ले, भाई। हाँ। तो चलो संगवारी हो, साग भाजी खरीदे के बाद हमन आ चुके हैं भजिया वाले की दुकान में, आप मन देख सकत हो। तो यहाँ मस्त गरम गरम आलू भजिया निकालत हे। तो यहाँ से मैं गरम गरम आलू भजिया लेके घर जाहूँ, फिर ओकर बाद हमन हर गुपचुप खाबो। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो और फिर हमन मिलथन आप मन ला गुपचुप के दुकान में, ठीक है संगवारी हो। तो चलो फाइनली संगवारी हो, हमन आ चुके हैं गुपचुप के दुकान में। तो आप मन देख सकत हो गुपचुप बनत हवय, मैं ओकर इंतजार करत हवं। तो मैं सोचत हूँ कब मोर पास आ जाही गुपचुप ऐसे करके, तो मोला मिल चुके गुपचुप, ये आप मन देख सकत हो। तो चलो संगवारी हो, आप मन भी टेस्ट कर लो गुपचुप कैसे लगिस हवय। मैं तो खावत हूँ, आप मन ला खाना है तो आप मन भी खा लो। तो चलो आगे वीडियो में बने रहो, ठीक है। गरम है ना, देख। पापड़ी खाहू कोई? तो चलो संगवारी हो, आप मन ला बता देत हूँ हमर गांव के बाजार कौन सा दिन लगथे। तो हमर गांव के बाजार ह लगथे संगवारी हो सोमवार के दिन। तो मोला भी चप्पल खरीदना रहिस हे संगवारी हो, तो मैं गे हूँ चप्पल के दुकान में। तो चलो देखथन कि कैसन कैसन चप्पल है। आप मन देख सकत हो बहुत सारा दुकान लगे हवय, अउ आसपास के पूरा गांव के ना हमरे गांव में आके बाजार करथे संगवारी हो। बहुत ज़्यादा भीड़ रहिथे हमर गांव में सोमवार के दिन। तो चलो यहाँ मैं चप्पल खरीदूँ, आप मन बने रहो आगे ब्लॉग में, ठीक है। ये हो रे, आप मन देख सकत हव, यहाँ सब कपड़ा के दुकान लगे हवे, जिहाँ सब जने मड़ई शॉपिंग करके चलत बता। का चीज के शॉपिंग करत हस? साड़ी, मंडई के शॉपिंग होथे, साड़ी, ब्लाउज, लहंगा, कंबल, ब्लैंकेट। त हमर गांव में संगवारी हो मड़ई आने वाला है, ओकर तैयारी होवत है। आज आप मन देख सकत हो पूरा भीड़ लगे हुए हवे, तो मड़ई बाजार एकदम ज्यादा भीड़ हवे। कुछ दिन के बाद में मड़ई होने वाला है। और कपड़ा वाले भैया वहाँ दे चिड़चिड़ा करके यहाँ देखत हवे। मोला लेवा लेथे, अउ अपन ह नहीं लेवय। किसी को कमेंट में बताओ संगवारी हो। संगवारी हो, मैं यहाँ आ चुके हवा बाजार से, तो बाजार में मोर पूरा शॉपिंग हो चुके हवे, ठीक है। तो अभी मोर कपड़ा वपड़ा बचे, कपड़ा निकाले के, मैं कपड़ा निकाल लेथव, फिर ओकर बाद मैं आप मन से मिलहूँ। काबर के अभी दिया बाती भी जलाए के टाइम हो चुके हे संगवारी हो, अउ आप मन सुन सकत हवा कि मंदिर में गाना चलत हवे, आप मन ला बताए रहे हवा, है ना। तो अभी फिर कपड़ा वपड़ा निकाल लूँ, ओकर बाद मैं हर दिया जलाए जाहूँ। थोड़ा तो अभी टाइम है, काबर कि मैं थोड़ा लेट से दिया जलाता हूँ। मोला ना एकदम जल्दी जलाता ना, उजाला रहिथे तब मोला अच्छा नहीं लगे, थोड़ा अंधेला होथे ना, ओकर बाद दिया जलाता संगवारी हो, तो मोला ज़्यादा अच्छा लगथे। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो, दिया बाती लगा के आप मन से मिलहूँ संगवारी हो, ठीक। तो आप मन ह बहुत कुछ सामान ले हव मैं ह, सब्जी वब्जी, तो जब मैं निकालहूँ तो आप मन ला दिखाहूँ, ठीक है। और ये दे माँ ह एड़सा खावत हे, मैं मार्केट से लाया हूँ तेन ला, ये दे, और मोबाइल में लगे हुए हवे। अउ एदे आप मन देख सकत हो, मूली लाए हव, त मूली अच्छा लगिस हवे मोला, काबर कि बड़ी बनाहूँ ऐसे करके। अभी थोड़ा मौसम ठीक हे, त मैं सोचे थोड़ा थोड़ा बनाहूँ तो ऐसे करके, तो जब आप बड़ी बनाहूँ तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो ये दे मैं एला लाए हवँ। और चलो आप मन ह आगे वीडियो में बने रहो। अउ ये दे मोर बेटी भी ह खात हवे। क्या खा रही है? उसमें और है आलू भजिया। तो चलो जी संगवारी हो, हमन का का सब्जी लाए हवन, वो सब ला अनपैक करबो। वो भी मंदिर की पूजा होथे इस समय, तो आप मन सुन सकत हव अभी जय कहत हवे, अगर आप मन सुनात होही त। मोर बाबू और मोर बेटी दोनों झन गे हवे मंदिर में। तो चलो मैं ह का का सब्जी लाए हूँ, वो सब ला दूसरा दूसरा डालहूँ। पहले तो खउवा खउवा आओ, आधा खउवा तो खा चुके हवे, और वाले टाइम पास के लिए दुकान में तब वो लाल सब झन लेथे, बहुत शौक लगथे कि कुछ ले ला, ले ला, ऐसे कर। तो ले लेथों, देखता हूँ। तो सबसे पहले तो मिर्ची में मतलब जितने संगवारी हो, वो वैसलीन मोर पतिदेव के लिए। धनिया एकदम मस्त है, फ्रेश। एमा मतलब कि ये वाले हवे, मतलब कि अपन डबरी में बोरे थी, वो वाले धनिया है, एकदम फ्रेश हवे और मस्त सुगंध आवत है धनिया के। और मेथी, मेथी और धनिया संगवारी हो, ये हर ना का बोलथे, बकरी में बोरे थे ना, वो वाले हवे, एकदम मस्त सुगंध ना। और महू हर का बोलथे, मेथी अपन बाड़ी में बोए संगवारी हो, ओला आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में दिखाऊँ, ठीक है। तो मैं संगवारी हो लाखड़ी भाजी ले हवं, ओखर लिए भांटा, भांटा मन बहुत दिन हो गइसे, ठंडा भी नहीं खाने से करके, लेकिन सिर्फ भांटा 10 रुपये बस के ले हवं, ये आप मन देख सकत हो, वो भी बहुत सारा दिस हवे बेचारा ह, 10 रुपये के भांटा लेता। सब्जी वाले मन पहचान गइसे करके ना, हमला ज्यादा दे देथे। चलो, अउ एला पत्ता गोभी भी, मटर पत्ता गोभी बनाए बर। तो हमर तरफ तो आनंद। संगवारी हो, मैं ह अपन पतिदेव के लिए शर्ट लेके आंव बाजार से, जो पहिने बोलत रहे, पहिने बोलत रहे, नहीं पहिनत रहिस हवे, त मैं गुस्सा गे रहे हो, तभी पहिन कहिस हे, वो आप मन ला दिखाओ बोले तो शर्मा गिस हवे, वो ज्यादा कैमरा के सामने नहीं आवे। तो चलो, आप मन ला कभी वो दिखाऊँ, ठीक है। शर्ट एकदम एक नंबर हवे, मस्त, मतलब पसंद है, मतलब सामने भी इसमें मैं खरीद लिया हूँ, तो वो नहीं दिखाऊँ, ऐसे करके चले गए, ठीक है। तो मटर अउ रखाए हवे, तो भी मैं मटर खरीद ले हूँ। मटर ऐसे कच्चा भी खाबे तो अच्छा लगथे ना, चेंज करके आलू। मटर ला कच्चा भी खाबे ना संगवारी हो, तो भी अच्छा लगथे। जैसे करके ना मैं सोचूँ चलो मटर ले लेते हैं, ऐसे करके ले ले हूँ मैं। तो चलो संगवारी हो, आप मन हर वीडियो में बने रहो, काबर कि मोर पास बहुत सारा सब्जी हवे, जेला मैं खाली करत करत बहुत टाइम हो जाही मोला, ठीक है। तो आप मन आगे वीडियो में बने रहो और देखते रहो मैं का का सब्जी लाए हूँ, ठीक है। तो संगवारी हो, चलो दिखात हूँ आप मन ला मैं आज का का सब्जी लाए हूँ। ओकर से पहले आप मन देख सकत हो मोर पति ह दिन भर आके मटर मन ला निकाल निकाल के खाथे संगवारी हो। बहुत सारा सब्जी लाए हूँ, तो सब निकाले बर बहुत टाइम लगिस हे। मोर भाजी लाने रहे ना, लाखड़ी भाजी, तो सबसे पहले तो मतलब हमर तरफ ना, हमर मइके तरफ लाखड़ी भाजी ला तीजा भाजी बोलथे, अउ एक तरफ लाखड़ी भाजी बोलथे। तो मतलब बहुत दिन से खाए के मन रहिस, तो मैं लेके लाए रहे हूँ संगवारी हो। अउ कांदा भाजी भी साथ में लाए रहे हूँ, तो भाजी मतलब दोनों भाजी मिक्स हो गइस हे, साथ में एक ही ठो झोला लेके गे रहे हूँ ना, तो भाजी सब्जी मन, मटर मिर्ची सब मिक्स हो गइस हे, तो मैं निकालत ले सब छांटत ले बहुत टाइम हो गइस संगवारी हो। तो चलो मैं आप मन ला दिखाता हूँ कि एकदम ज़्यादा ही मिक्स हो गई सब, तो मैं धीरे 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 ऐसे करके ना निकालत रहेंव, आप मन देख सकत हो। तो चलो संगवारी हो, आप मन ला मैं बतात हूँ आज का साग बनाहूँ। तो आज मैं बनाहूँ कांदा भाजी। कांदा भाजी मोला बहुत अच्छा लगथे, आप मन ला अच्छा लगथे कि नहीं, कमेंट में जरूर बताना संगवारी हो। एकर बाद मोर लइका मन आ गिस हे मंदिर ले पूजा पाठ करके, तो मोर बेटी प्रसाद दिस हे, फिर हम सब जने मिल बांट के खाएन। मोर बेटी कहिथे, "शेयर कर करके खाबो मम्मी," ऐसे करके वो बोलत रहिथे। तो मोबाइल में वीडियो चलत रहिस, आप मन देख सकत हव। तो वो हर, का बोलथे, मतलब देखत रहिस हे मम्मी का करत हे ऐसे करके। तो टमाटर के रेट अभी कम होही संगवारी हो हमर तरफ, तो आप मन के तरफ। तो संगवारी हो, हमन अभी बड़ी बनाए बर मुरही ला पीसत हे मोर पति देव ह, और वही हर अभी करत हवे। महूँ करूँ, ऐसे नहीं है कि वही बस करही। अभी मैं बाबू पकड़े हूँ, तो अभी पीस के रखबो, कल सुबह बनाहूँ, दाल वाल भिगाहूँ तो ना, एकर कारण सुबह कन टाइम नहीं रहे ना, एकर कारण से अभी पीस के रखत हन हमन ह। ठीक है, चलो आप मन आगे वीडियो में बने रहो। ठीक, स्ट्रॉबेरी वाला केक मिला है? हाँ, तो ये दे मोर बेटी हर खौवा लानिस हे फसौला वाले, ओमा एला केक मिलिस त कतका खुश होवत हे संगवारी हो। हाँ, ये दे फाड़ के दे कहा के ये दे, एला स्ट्रॉबेरी वाले केक मिले हवे, एकर फेवरेट स्ट्रॉबेरी, स्ट्रॉबेरी करत रहिथे। ये ले पकड़। चलो जी, हमन लग गए काम में। और ये आप देखत हवे, ऐसे देखत हे वो लल्ला, सब झन ला। ये जब बचही ना, तो वही करूँ, काबर कि ज़्यादा नहीं करे। तो कारण मैं सोची कि ये लोग कोशिश करवा दूँ, जितना हो सके, और सारा जो बचही, पूरा मैं करूँ। और एक पास सुबह टाइम नहीं रहे, जैसे सुबह जा रहे हैं ना, इधर का। हाँ, संगवारी हो, थोड़ा आप मन बताओ कि आप मन कोन कोन मन ह दुनिया मूवी देखे लगे हवो, काबर कि मैं सुने हवो, अमलेश भैया के जो मूवी है ना, वो बहुत ही अच्छा हवे। गाना मन भी एकदम सुपर डुपर हिट हवे ना। सुने हवो। तो आप मन कोन कोन गे हवो संगवारी हो, मूवी देखे ला बताना, ठीक है। अभी तो हमन नहीं गे हवन, सोचत हन जाबो ऐसे करके। कभी जाबो कि बताबो? जाबो ना। तो देखो ना संगवारी हो, हमन नहीं गे हवन, तो देखते हैं। क्या हुआ? सपना कैसे मन लइका संगवारी हो, रात कन एला डेयरी मिल्क चाहिए रहिथे, दे, मोर बेटी ला दिन भर, दिन भर, ऊपर देख, पानी ले तुम। पानी? अरे, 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 हाँ? नहीं। हाँ। ए, गरम पानी ले। हाँ, हाँ, हाँ। अरे। हाँ। ए, दादी को दे, दादी दे दे। ले जा, दादी को दे दे गरम पानी। गरम पानी है, दादी को दे दे। ओ माँ, एकदम गरम नहीं है ना तेरे? ठीक है, चल दादी को दे दे। जा, दे के आ जा। हाँ, तो संगवारी हो, आप मन बताना कमेंट मा कि कोन कोन मन हा मूवी देखे हो, कैसे लगिस हे, ठीक है। तो हमन भी जाबो ऐसे करके सोचत हन, काबर कि हमन ला, हमर गाँव तक नहीं लगा, हमर सीधा नांदगाँव जाए पड़ही। नांदगाँव में भी लड़की है, लड़की बोली शायद पता नहीं वहाँ पे भी नांदगाँव में भी देखते हैं। तो मतलब वहीं जाए पड़ही, मतलब जाके हमन मूवी देखते हैं, मतलब यहाँ से बोला ना, नांदगाँव में, तो रात को हमारे यहाँ तो आप मन बताना, आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके। जाहूँ मैं कैसे कैसे सोचत हूँ, तो आप भी बता दो। चलो, आप मन आगे वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमर आज के वीडियो यहीं तक हवे। अउ का बोलथे, मैं आज वीडियो ला यहीं तक रखत हूँ, छोटे से हवे। अब देखथन कितना बड़े बनथे आज की वीडियो ह, ठीक है। तो संगवारी हो, आप मन जो मोर चैनल म नवा हो, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ अच्छा अच्छा कमेंट कर दू, लाइक कर दू, अउ अपन अपन संगवारी मन ला व्हाट्सएप म सेंड कर दू संगवारी हो, ठीक है। अउ आप मन ह चैनल म बने रहना मोर, अउ अपन मया दुलार ला बनाए रखना। वीडियो तो आज तो यहीं तक है, लेकिन चैनल म बिल्कुल बने रहना संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड नाइट।